ये का के तरीका हे? का के तरीका? अइसने कोनो कचरा फेंकथे, सीधा मुड़ी ऊपर फेंके हवस। एमा तोर गलती हे। तैं काबर ओहिच मेर बइठथस जेन मेर मैं रोज कचरा फेंकथंव? एकदम लड़बड़ही बीबी पाए हंव मैं ह। ए जी, ए जी, सुनथस? ए जी। का होगे वो? कोन मर गे? कोन निपट गे वो? कोन निपट गे? वो तो तैं बताबे। मैं काबर बताहूं? तैं ह तो अइसे हड़बड़ा के चिल्लात चिल्लात आवत हस। निमगा भोकवा हस का? अरे मैं तो तोला ये बताए बर आए रहे हूँ कि वो जो सरकार की योजना नहीं रहिसे, जेन म महिला मन ला 1000 मिलने वाला रहिसे, तेखर पहला किस्त 10 तारीख के आने वाला हे। वाह, का बात हे। वाह, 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 वाह। चल, वो 1000 मिलही ना, तेन मोर जेब खर्च के काम आही। खबरदार मोर पैसा ला हाथ भी लगाए त। वो 1000 ला मैं हर महीना जोड़हूं, ओखर बाद म मैं अपन बर सोना के अंगूठी बनवाहूं। अच्छा, वो 1000 के हमन हर महीना सिलेंडर भरवाबो, समझे? खाना बनाए के काम आही। अच्छा, सिलेंडर भरवाए बर पैसा तैं कमा, वो 1000 ला जोर के मैं अपन बर सोना के गहना बनवाहूं अउ बाच जही त मैं अपन बर साड़ी खरीदहूं। साड़ी घलो लेबे? बिल्कुल नहीं, वो 1000 से हमन किस्त म बैटरी वाला स्कूटी लेबो, एती ओती जाए के काम घलो आही। अउ का हे ना, पेट्रोल वाला गाड़ी तो हे नहीं हे, तो पैसा घलो बच जाही। बिल्कुल नहीं, गाड़ी बर पैसा तैं कमा। हमन ना वो 1000 के एक काम करबो, घर ला ना नया रंग म पोतवा देबो, काहे कि हमर घर पुराना कस दिखत हे। बगलू, भौजी, वो 1000 के हिसाब ला मैं बता देथंव। पहले ये बतावा, तुंहर घर म कै ठी मोबाइल नंबर हे? अरे, दू ठन नंबर हमन दूनों झन के, अउ दू ठन नंबर अम्मा बाबू के। चार सिम के महीना म 250-250 हिसाब से एक महीना के 1000, मतलब 1000 ओही म जाही। हो गे 1000 के हिसाब। हेलो। हेलो, हाँ मैम, आपने वो 1000 रुपया हर महीना मिलने वाला स्कीम में फॉर्म भरा है ना? हाँ, फॉर्म भरे हंव ना। तो मैम, आपको पता होगा कि 10 तारीख को पहला किस्त आने वाला है। हाँ, पता है ना। सबका पैसा आएगा, पर आपका नहीं आएगा मैडम। सबके पैसा आही, पर मोर पैसा नहीं आए, काबर भैया? मैडम, आपने जो बैंक खाता दिया है ना, जिसमें पैसा आने वाला है, मैडम, वो बैंक खाता आपका केवाईसी नहीं हुआ है। केवाईसी नहीं होए हे? हाँ मैडम, आपका ना आधार कार्ड अपडेट नहीं हुआ है। आधार कार्ड अपडेट नहीं होए हे कहत हे। अरे, अरे, अब कैसे करना है तो पूछ तो जरा, पूछ तो। अब कैसे करना है, तहीं कुछ बता ना भैया। मैं यहीं से बैठकर आपका बैंक केवाईसी कर दूंगा मैडम। वहीं से अपडेट कर दूं कहत हे। हाय, बाच गेंव, मैं तो डरा गे रहेंव, 1000 महीना के सवाल हे। मैडम, मैं ना यहीं से आपका बैंक केवाईसी कर रहा हूँ, देखिए ओटीपी आया होगा। ओटीपी? हाँ, आए हे, ले लिख, 543210। हेलो, हेलो, फोन कट गे। कुछ मैसेज आए हे। दिखा तो। आपके अकाउंट से 10 रुपया कट गया है। अरे, कोनो हमर अकाउंट ले 10 रुपया निकाल लिस वो। अरे, हमर कर ऑनलाइन ठगी हो गे वो। अरे, तैं ओटीपी काबर बताए वो? त तहूँ तो एमेर खड़े रहे, मना नहीं कर सकत रहे। अरे यार, खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ा 10,000 का।